अच्छा। देख सकते हो, कॉन्फिडेंस के साथ। बैठ के दीजिए ना, बैठ। ढाई करके दिया। वो सब हो गए। के माध्यम से जानथो, आज ककरो भी चैनल में मोला देखत हो और इतना ज़्यादा मया दुलार देत हो हमन ला, आप मन हमर सोशल मीडिया में जैसे भी है, और बहुत बेहतरीन लगत हे। अभी फिलहाल तो उतना, मतलब थोड़ा सा अनकंफर्टेबल फील होत हे, बट फिर भी आप मन के लिए व्लॉग करत हूँ सब भाई मन के माध्यम से। बहुत जने सब सिंगल सिंगल अपन अपन चैनल में जो है डालही वीडियो ला, और बहुत अच्छा लगिस हे आप मन के विशेज भी आइस हे, बधाई हो भाई सगाई के लिए, ऐसे करके ओमन ला सब झन ला तहे दिल से धन्यवाद। बहुत अच्छा लगिस हे आप मन के जो है कमेंट मैसेज वगैरह आत रहिस हे, चाहे इंस्टाग्राम के माध्यम से हो, चाहे वो यूट्यूब के माध्यम से हो, बहुत बेहतरीन लगिस हे। बहुत बहुत धन्यवाद, आप सब झन आओ हो अपन कीमती टाइम निकाल के मोर सगाई में, बहुत अच्छा लगिस। दो शब्द भाभी के तरफ से दर्शक मन के लिए। दो शब्द। जय जोहार।